जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करतनी अच्छा होखब। आज सुबेरे सुबेरे वीडियो बनावे के कारण बा कि रात के एगो खबर जौन बा कि सोशल मीडिया पर भी चलता, न्यूज पर भी चलता। हम बता दी कि रउआ सबके पता होई कि पावर स्टार पवन सिंह सांसदी के चुनाव जौन बा कि निर्दलीय लड़ रहन। निर्दलीय लड़ला के कारण ही रहे कि भाई जितना भोजपुरी के स्टार जे भी बीजेपी में शामिल बा, चाहे अदर दूसरा पार्टी में शामिल बा, वो सब लोग पवन सिंह पर कटाक्ष वाणी भी बोलले रहे, बहुत सारा बात भी कहले रहे, जिसमें कि मनोज तिवारी जी, रवि किशन जी, सब लोग रहे। तब भाई हम बता दी कि उ चीज़ के नाराजगी पवन सिंह में भी रहा आ उ लोग में भी रहे कि भाई पवन सिंह के वजह से 4-5 सीट बीजेपी यहीं हार गई। तो ऐसे पावर स्टार पवन सिंह के जौन बात बा आवताई कि पवन सिंह फिर से बीजेपी में शामिल होखे वाला बाड़े। ई जौन योगदान बा, जौन सहयोग बा, सबसे बड़ा सहयोग में मनोज तिवारी भैया के बात तार लोग के पता हुई कि मनोज तिवारी भैया वो दिन पवन सिंह के जब बर्थडे रहे तो बर्थडे में गई रहे। ओकरा बाद गैला के बाद से बहुत सारा बात जौन बा कि वो दिन भई रहे। ओकरा बाद लखनऊ में एक दिन के वीडियो और कुल वायरल भई रहे, ओइमे भी देखले रहनी। लेकिन पावर स्टार पवन सिंह बहुत जल्द बीजेपी में शामिल हुए। हम तो कहें पवन भैया से जे 6-7 साल जौन बा की मेहनत कैले बड़े, बीजेपी के एगो सच्चा सिपाही रह के मेहनत कैले बड़े, तो बीजेपी में शामिल हो जाए के चाहिए। देखिए पूरा इंडस्ट्री जहाँ बा, पूरा इंडस्ट्री के लोग जहाँ बा वही जी रही, वही जी रहला से फायदा ही बा कि एगो चाना अकेले भाड़ना फोड़ेला, ई सभे लोग जानता। तब भाई पवन सिंह अकेले का करी हैं। पावर स्टार पवन सिंह के वजह से बीजेपी पार्टी के भी पता बा जे कितना नुकसान हो सकता है, कितना नुकसान भइल बा। तो भाई पावर स्टार पवन सिंह बीजेपी में जाए वाला बाड़े, ये एकदम कन्फर्म बा। आए दिन मनोज भैया से हमेशा मिलत जुलत भी बाड़े। अभी पता हुई तार लोग के कि दिल्ली में चुनाव चलता, दिल्ली के सांसद मनोज तिवारी भैया बड़न। तो शायद पावर स्टार पवन सिंह अगर पहले चुनाव से पहले ही अगर शामिल हो गए बीजेपी में तो हो सकता कि दिल्ली में चुनाव प्रचार भी करे जइहन। बाकी रहुआ सब का सोचतानी, पावर स्टार पवन सिंह के बीजेपी में जाए के चाहिए या ना जाए के चाहिए, कमेंट करके जरूर बताएं। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।